स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव की ओर से। आप लोग के बता दी कि खेसारी लाल यादव के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त गाना रिलीज भई रहे, जौना गाना के नाम बा देखा गारी मत द। ई गाना के ट्रीजर के आज सुबह स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल गईल बा, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा। और ई गाना के वीडियो ट्रीजर के अब तक लगभग 4 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप लोग के बता दी कि ई गाना के वीडियो के लेके आप लोग खातिर खुशखबरी बा। ई गाना के वीडियो के काल यानी 11 सितंबर सुबह 6 बजे स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, जौना के आप लोग जाके देख सकें। ई गाना के वीडियो के ट्रीजर पर जौन भोजपुरिया दर्शक लोग के रिस्पॉन्स मिल रहल बा, उई देख के साफ लाग रहल बा कि ई गाना के काल जब फुल वीडियो में स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल जाई तो ई गाना काफ़ी शानदार और बहुत ही बड़ा रिकॉर्ड बनाई। तो आप लोग तैयार हो जाएं, काहे कि काल बहुत बड़ा धमाका होके वाला बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी। और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी वीडियो के लेटेस्ट नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।